असलम दोस्तों आया जो आज जो फली एक नए पॉडक गुड शख्सियत जो पॉडक कर रो टैलेंटेड आर्टिस्ट है यकीन डायरेक्शन कई तो कमाल कई सिंगिंग कई त वरी कमाल कई होस्टिंग कई तो वो सुपर डुपर कमाल कई ए कमाल की शख्सियत है वर एंड ओनली आमिर शाह

त मुंहिंजे सिंगर जो जेको अंदरि हिकिड़ो जेको कीड़ो हूंदो आहे न सभिनीनि खे उहो <laughs> नंढिड़े हूंदे खां ई उहो पर जेको स्क्रीन ते अची ॻाइण जो मूंखे शौक़ु थियो न सिंगिंग जो उहो ऐं तव्हां मां इंस्पायर थियसि मूं तव्हांखे ॿुधो हुओ स्टेज ते पहिरीं स्टार्टिंग जो दौरु हो पोइ मूं चयो यार सिंगर बि थी सघां थो ऐं यार so, महिरबानी वॾी तव्हांखे मुबारकूं हुजनि खोड़ सारियूं जो तव्हांजा ज़बरदस्तु शोज़ पिया हलनि तव्हांजा पोडकास्ट जे हवाले सां

दादा अजक मूँ थोड़ा साल ढेढ़ साल गैप वरतो है सही मीडिया का जो मीडिया जहां आं हालात षा पो मीडिया में जेके असा व्यूअर्स लिसनर्स अस लनर्स अस फॉलोवर्स जेके फॉलो असा के कह अस जिनके बुद्धा तो जो उन टेस्ट डिफरेंट थी वह है ना वो फ्लेवर वरी अस में आए को सो इन मूँ चो भले फिलहाल सीजनल फ्रूट्स आयल के भले मैं फिलहाल हिंजर इंजॉय क पोइ जॾहिं असांजो टाइम ईंदो त पोइ वरी इनशा ईंदासीं में हिकिड़ी ॻाल्हि कंदो आहियां आमिर भा मोलाली जो कौल आहे मुलाली साईं जो कॉल आहे त दुनिया इनजे लाइ बुरी न त बुरा माण्हू रहनि था त बुरीनि जे लाइ त चङा माण्हू चुप आहिनि तव्हांजे चुप रहण सां ई उन्हनि खे स्पेस मिले थो जेको तव्हां हींअर ज़िक्र कयो त जेको हले पियो म्यूज़िक उन्हनि खे स्पेस मिले थो अच्छा स्पेस ज़रूरी हो छो त आऊं चया तो मीडिया में प्रोफेशनली तो हज़ार टेटार्ट वो ऑन ऑफ ऑन ऑफ ऑन ऑफ तो आऊँ ये समझो तो स्कूल लाइफ का ही टी ते ईंदो हुओसि पी टी वी ते रोशन तारा में नंढा चाइल्ड स्टार हूंदा हुआसीं त ईंदा हुआसीं वरी थोरा वॾा थियासीं त परख हिकिड़ो प्रोग्राम हलंदो हुओ उन में ईंदा हुआसीं वरी मुख़्तलिफ़ हूंदा हुआ हमरचो हिकिड़ो प्रोग्राम हलंदो हुओ हिसबाणी साहिब जो उन में ईंदा हुआसीं सो इहो ऑन ऑफ ऑन ऑफ थींदो पर प्रोफेशनली ॿ हज़ार ॿ खां मूं थ्रू आउट कमु कयो ॿ हज़ार टेवीह ताईं पोइ मूं सोचियो त हाणे थोरो ॿावीह टेवीह साल नॉन स्टॉप कमु कयो आहे मूंखे ख़बर ई कोन पई त मुंहिंजा ॿार ओचितो वॾा बि थी विया लिया स्कूल गोइंग खां पोइ कॉलेज गो थी विया हलिया पोइ ऐं मूं चयो हाणे थोरो टाइम हिननि खे बि ॾिजे सही ॾिसिजे त सही छा आहे छा पियो थिए सो इन करे मूं चयो त सालु ॾेढ साल, साल थोरो सो गैप ॾियां थोरो सो पंहिंजे पाण खे बि सम्झां साही कोन्ह पटिबी आहे जीअं थोरो साही पटिजे हाणे थोरो साही पियो पटां अच्छा आमिर हीअ जेको अॼु हींअर वेठा आहियूं मूंखे यादि आहे त इन खां अॻ में हिकिड़ो आमिर शाह पोडकास्ट कंदो हुयो मूंखे उन में गेस्ट अचिणो हुयो ठीकु आहे बिल्कुलु <laughs> अच्छा उहो पोडकास्ट बंदि छो थी वियो भला अच्छा उहो उनजो रीज़न मूं इहो सोचियो हुओ त असां बेसिकली जेके सिंधी आर्टिस्ट आहियूं असां असांखे असीं सम्झंदा आहियूं त असीं असां वॾी यू, यूनिटी आहे असां में वॾी हिकिड़ी पाण में भाइपी आहे असां में वॾी हिक ॿिए जा सपोटर्स आहियूं पर इन पॉडको सो झटको यो लगो जो मुझे शुरू जहाँ सत् अठ प्रोग्राम्स मु रिकॉर्ड कया अच्छा ॿी ॻाल्हि आऊं तव्हांजे प्रोग्राम जे तवसुस सां ॿुधाईंदो हलां त आउं थोरो टेक्नीकली ज़ीरो आहियां टेक्नीकली इन इट्स मतिलबु इहो त मूंखे कोन्ह ख़बर पवंदी आहे त कैमरा क्यू खां पोइ छा हुनजी टेक्नीकली मसइला हूंदा आहिनि वरी माइक जा छा मसइला हूंदा आहिनि वरी रिकॉड कीअं थींदा आहिनि छो असां हमेशह सदाईं डायरेक्टर जे क्यू ते कमु कयो आहे पंहिंजो कमु करे वरी घरु वेंदा हाणे जॾहिं मूं पाण पॉडकास्ट शुरू कयो त पोइ मूं चयो त हाणे आऊं इहे सभु शयूं मूंखे ई करणियूं आहिनि त पोइ मूंखे थोरा सां इहे टेक्नीकली बंड थींदा हुआ <laughs> पोइ उन्हनि मां बि हिकिड़ो थोरो डिसपॉइंट थियसि सही ॿियो वरी छा थियो जो आर्टिस्टनि जेके असांजा सिंधी आर्टिस्ट हुआ उन्हनि शुरू में त वॾो मूंखे चयूं त साईं ईंदासीं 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 तव्हां आया तव्हां पंहिंजा हिकिड़ा एक्सक्यूज़ हुआ उहा उहा अलॻि आहे छो पंहिंजो हिकिड़ो ॿियो रिलेशन आहे पंहिंजो रिश्तो आहे पोइ उहे आर्टिस्ट जिनि मूंखां लाइन अप कयो हर शइ कई पोइ उहे एंड टाइम ते ईंदा ई कोन ॿ ॿ ॾींहं टे टे ॾींहं पोइ मूं चयो यार हाणे नथा कयूं वरी असां आउं थोरो मूडी माण्हू आहियां मूं चयो न पोइ बसि हाणे नथा कयूं हाणे सामान वामान पियो आहे वेड़े रखी छॾियो अथमि जीअं कोन कॅमरा वठी हिकिड़े दफ़ा मूं पहिरियों दफ़ो सिंधी मीडिया में एच डी कैमरा मार्क थ्री आई हुई कंहिं ज़माने में मूं पहिरियों दफ़ो आऊं आर्टिस्ट हुउसि सिंगर हुउसि जेको मूं दुबई मां घुराई हुई पोइ उहा बि हींअर पैक थी पई आहे मूं वरी इहो पोडकास्ट जो सामान इहो पैक थियो पियो त बेसिकली जेके आर्टिस्ट हुआ न उन्हनि मुंहिंजो थोरो सो दिलि तोड़ियो डिसार्ट कयूं त पोइ मूं यार हाणे छा वेठो आहे मिंथू कयां यार अचो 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 पोइ मूं चयो न हाणे फ़िलहालु हा इहो गैप ऐं इनशा वरी कोशिशि कंदासीं इन में को शक कोन्हे को त अलाह साईं हिकिड़े मूंखे फेवर ॾींदो आहे त अलाह साईं इलाही फेवरेट आहियां अलाह साईं मूंखे भाईंदो इलाही आहे सो so, इन करे मूंखे इहो क्रेडिट मिलियो त सिंधी में पहिरियों पोडकास्ट शो बि मूं ई शुरू वाँ कयो पर मूं कयो उर्दू में हो सही मूं चर असांजा सिंधी आर्टिस्ट अचनि ऐं उन में उर्दू ॻाल्हाइनि थोरो नेशनल लैंग्वेज आहे थोरो एक्सप्लोर थिए शुरू में हलिया प्रोग्राम मुंहिंजा कुझु पर वरी उन में हिकिड़ा ॿिया एक्स्क्यूज़ बि मूंखे अचानक मिलंदा त असांजा सिंधी आर्टिस्ट चवंदा यार आमिर असांजी सिंधी ॻाल्हि उर्दू ॻाल्हाइणु नथी अचे पोइ इन में मांऊं केॾी केॾीमहिल ईअं चई वेंदो हुअसि त यार हाणे हिननि खे उर्दू ई नथी ॻाल्हाइण चए त छा चवनि अंग्रेज़ी त बाद जी ॻाल्हि आहे जेको माण्हू चए त मेरे से तूं उर्दू भई बात नई हुगी भई सो पोइ मूं चवंदा यार तूं पोइ सिंधी में ई ॻाल्हाए तो उर्दू में पुछां ई नथो पोइ इहो थोरो रीज़न्स हुआ पर इनशा वेरी सून वरी खां पॉडकास्ट शुरू वाह अच्छा आमिर भाउ अगरि मूं जेको शुरू में ज़िक्र कयो होस्टिंग डायरेक्शन एंड तव्हां मूंखे हिकड़ी ॻाल्हि ॿुधायो त अगरि इन्हनि सभिनी फील्ड मां हिकिड़ी फील्ड अगरि तव्हांखे चूज़ करणी पए कहिड़ी शइ चूज़ कंदो फील्ड कहिड़ी कंदो अगरि ऑप्शन ॾिनो वञे हिकिड़ी यार न जफ़ हिकिड़ी तव्हांखे हिकिड़ी नंढड़ी एग्ज़ाम्पल ॾियां पाण नंढिड़े हूंदे गोलो गंडो खाईंदा हुआसीं बर्फ वारो गोलो गंडो हूंदो गोल। आहे अगरि उहो कंहिंखे अछो ॾेई छॾियूं न उन में को बि शरबत न विझजे त पोइ केरु बि कोन्ह खाईंदो सही सही आहे ऐं थोरो गोलो गंटे टाइप माण्हू आहियां ऐं चवंदो त यार बर्फ़ त आहे पर उन में चारि पंज कलर हुजनि त पोइ गोलो गंटो कंप्लीट थींदुसि so, ऐं पर्टीकुलर कंहिंजे लाइ बि कोन चवंदुसि त आउं यार सिंगर सुठो आहियां होस्ट सुठो आहियां या ऐं डायरेक्टर सुठो आहियां पर इहो ज़रूरु चवंदसि त मुंहिंजो पैशन सिंगिंग आहे सिंगिंग मुंहिंजो पैशन आहे मतिलबु मां मतिलबु म्यूज़िक लवर आहियां ऐं मतिलबु म्यूज़िक इलाही ॿुधंदो आहियां ऐं ॻाईंदो बि आहियां कोशिशि कंदो आहियां ऐं नेक्स्ट अगरि ॾिसिजे त पोइ मूंखे होस्टिंग छो ऐं वरी मूंखे मज़ो ईंदो आहे होस्टिंग में mm -hmm. मूंखे दोस्त चवंदा आहिनि त यार हिनखे पहिरीं ॿुधाए छॾियो त पंजनि मिंटनि जो शो आहे पोइ आऊं उहे पंज मिंट ई ॻाल्हाईंदो कर त आऊं वरी थोरो ऊन्हारी ॻाल्हि मशीन गंद थी वेंदा आहियूं असीं सो इहे आहिनि मतिलबु होस्टिंग आई लव होस्टिंग ऐं मुंहिंजो पैशन आहे so, सिंगिंग अच्छा मूंखां अगरि केरु पुछे त मां चवंदो त यार आमिर खे करणु घुरिजे त सिर्फ़ु और सिर्फ़ु सिंगिंग करणु घुरिजे हा बिल्कुलु अच्छा आमिर भा मां हिकिड़ी ॻाल्हि इहा सभिनि पंहिंजे व्यूअर्स खे ॿुधाईंदुसि त मां पंहिंजे हिकिड़ी एक्सपीरियंस मां हिकिड़ी हिकु काशिफ़ भा हिकु आमिर भा अच्छा इन जी वॉइस मां चवंदो आहियां यार माइक कुझु माइक चवंदा आहिनि त यार असांखे आवाज़ु खपे ऐं उन्हनि खे असां एक्सेप्ट कंदासीं उहे आमिर भा जो वॉइस आहे सच थो ॿुधायां छो त वॉइस क्वालिटी तव्हांजी ऐं माना गाने खे बीहारणु माना इहा तव्हां ऐं काशिफ इहा मुंहिंजे हिसाब सां अगरि तव्हांखे हुजणु घुरिजे त तव्हांखे सिंगिंग हुजणु घुरिजे मस्तु अॼुकल्ह तव्हां सिंगर्स ऐं सिंगिंग जो माहौल ॾिसो पिया ॾिसो अॼुकल्ह हाणे ग्लोबल वल्ड थी वियो आहे न सॼो अॻे पाण हूंदासीं चवंदा हुआसीं यार स्क्रीन जा आर्टिस्ट आहियूं हाणे अची विया आहियूं पाण मोबाइल ते न सभु सोशल मीडिया ते अची विया आहियूं टी वी घटि था ॾिसनि माण्हू टीवी मतिलबु ईअं सम्झो त रेयर रेअर रेअर रेयर केसिस हूंदा जेके सफ़ा रिटायर हूंदा सफ़ा रिटायर हूंदा जिन खे मोबाइल हलाइणु कोन ईंदो हूंदो उहे ॾिसंदा हूंदा टीवी सो हाणे सभु सोशल मीडिया ते अची विया आहिनि सोशल मीडिया ते अचण खां पोइ हाणे जेको माहौल वरी सोशल मीडिया सिंगर जे हवाले सां ॾिनो आहिनि हाणे जेतिरो माण्हू बेसुरो जेतिरो माण्हू जी शाइरी वलगर जेतिरी तव्हां उघाड़ाए ॾेखारींदव उहो तव्हांजी शइ हलंदी पोइ उहा भले तव्हां जेको बि ॻायो हुन खोड़ सारियूं एग्ज़ाम्पल्स ऐं मुख़्तलिफ़ ॾींहंनि में पंहिंजे सोशल मीडिया जे पेजिस ते ईअं ई क्रिटिसाइज़ कोन्ह कंदो आहियां उहा अंदर जी हिकिड़ी बाहि कढी छॾींदो आहियां लिखी छॾींदो आहियां अच्छा ऐं वरी कमेंट्स कोन्ह पढ़ंदो आहियां ऐं पढ़ां ई कोन्ह कमेंट्स अॼु ताईं को हूंदो को अहिड़ो ईद जो को फ़ोटो रखियो हूंदमि त कमेंट्स पढ़िया हूंदमि न त आऊं कमेंट्स पढ़ां कोन हाणे तव्हां ॾिसो सिंगिंग किथे वञी बीठी आहे सिंगर्स वीचारा wada wada सिंगर्स उहे पंहिंजो वीडियो ठाहे वॾो ख़र्चो kare सुठी शाइरी सुठी कंपोज़िशन सुठो हुननि जो आवाज़ स्टूडियो मां रिकॉड विकॉड करे हिकिड़ो फुल प्रोफेशनली तरीक़े सां अपलोड कंदा आहिनि सोशल मीडिया जे चैनल्स ते ठीकु आहे उन सां गॾु ई को वण जे हेठां हिकिड़ो भाई बीठो भी आहे को चए पियो त मूंखे भंग प्यारी वई आहे मूंखे चर्स प्यारियो वियो आहे मूंखे टेक ॾियो मूंखे शराब उहो गानो जेतिरो वायरल थो थिए सही ओतिरो हुन वीचारे जेको रियर ऐं रियल सिंगर आहे उनजो so, नथो थिए सही सो इन्हनि अची छा चवंदा आहिनि माहौल जे सिंगर्स इहे बरसाती मेंढकनि इहे असांजी सिंधी मीडिया जो स्पेशली सिंधी मीडिया गया जो ॿेड़ो ॿोड़े छॾियो अथनि ऐं वरी शाबाश ऐं जस्त वरी आउं उन्हनि व्यूअर्स खे थो ॾियां जेके वरी उन्हनि खे ॾिसनि था वरी उन्हनि खे ॿुधनि था जंहिं ते वरी वीडियो बि ठाहिनि था उन ऑडियो ॾिसो तव्हां टिकटॉक ॾिसो टिकटॉक ते आ, को हिकिड़ो ज़मानो हूंदो हुओ असांखे यादि आहे त असां गाना ठाहींदा था हुआसीं तॾहिं सोशल मीडिया एतिरो एक्टिव कोन हूंदो असांखे माण्हू एप्रिशिएट कंदा यार तव्हांजो गानो ॿुधोसीं यार नजफ़ तव्हांजो गानो ॿुधोसीं यारजा तव्हांजो गानो ॿुधोसीं छा सिंगर्स हूंदा हुआ हुन ज़माने में हाणे असां उहे सिंगर्स त उहे त वेचारा थी ॻाल्हि आहे पासे ते हाणे उन्हनि ते छोकिरा छोकिरियूं सभु उन्हनि वायरल जेके आहिनि उन्हनि जी लैंग्वेजिस वारा वीडियो उन्हनि ते हू पंहिंजा वीडियोस पिया ठाहिनि उनजो हिकिड़ो रीज़न ऐं चवंदसि त पंहिंजो वॾो हिन में हिकिड़ो डेफिनेटली छो असांजो ॾोहु इहो आहे त असां हू हिकिड़ो नंढड़े हूंदे एड हलंदो वक़्त के साथ बदलते अंदाज़ बाबरा हिकिड़ो हलंदो हुओ हिकिड़ो हक़ के साथ बदलते अंदाज़ सो पाण छा कयोसीं जो पाण वक़्त सां गॾु बदिलिजियासीं कोन असां उहा ई छाप लॻी पई न बा न न असां टी वी वारा आर्टिस्ट आहियूं यार मोबाइल ते असीं छा कंदा पर असां इहो स्पेस छॾियोसीं न त उन में इहे माण्हू अची विया पोइ इहे माण्हू तव्हां ॾिसो कंपोज़र बि आहियो म्यूज़िक डायरेक्टर बि आहियो सिंगर बि आहियो हाणे त माशाला होस्ट बि आहियो तव्हां ॾिसो त गाने ठाहिण में केतिरो टाइम लॻंदो आहे तव्हां हुनजा लिरिक्स विहारणा वरी मैलोडी वरी कॉम्पोज़िशन वरी ही हाणे तव्हां ॾिसो त थिए छा पियो केॾांहुं आवाज़ पियो वञे केॾांहुं म्यूज़िक पियो वञे केॾांहुं कॉड्स पिया वञनि केॾांहुं छा पियो थिए अच्छा हाणे त हिते अची सिंगर्स ऐं म्यूज़िक जो मिज़ाज बचो आहे त अगरि ॻाईंदे ॻाईंदे उनखे खंघि बि थी अची वञे न त उहो भला छॾीनि हा वाह इहो हिन में उहो आहे थोरो माहौल आहे हिन में हा वा हल खघि ॾे ऐं वरी ॿी ॻाल्हि त आऊं सिंगर आहियां तव्हां सिंगर आहियो त असांखे ख़बर आहे त असां सिंगिंग ई करे सघूं था हाणे छा यार ऐं मश्किरो आहियां ऐं हाणे ॻाइणो बि थींदसि हा असां वटि हींअर ट्रैंडिंग आर्टिस्ट असां वटि जेतिरा बि आहिनि सिंधी मीडिया जी पियो ॻाल्हि कयां ऐं इहा नेशनली ॻाल्हि न पियो कयां असां ते खिलंदा आहिनि नेशनल मीडिया वारा असां ते खिलंदा बि आहिनि त हीअ हाणे कॉमेडियन मश्कर आहिनि असां टे चारि ॼणा जेके बि आहिनि असगर खोसो थियो या गामूं थियो अलीगुल थियो या पंहिंजो माशूक शर थियो इहे बेसिकली एंटरटेनर आहिनि इहे कॉमेडियंस आहिनि हाणे इहे हींअर ट्रेंडिंग आर्टिस्ट आहिनि तव्हां असगर खोसे जा तव्हां हिकिड़े दफ़ा जाना मां शुरू थियो हाणे हुन जाना जे चकर में हुन मतिलबु सभिनी सिंगरनि खे खाई वियो हलियो हां सुलमला खे ॾिसो हू किथां शुरू थियो वरी भले अची वियो वरी भले खां पोइ गानो सिंगर बि थी वियो आहे तव्हां हलो मां ॾाढो रिस्पेक्ट कंदो आहियां ममताज़ मौलाई साहिब जी मुमताज़ मोलाई बि बेसिकली शाइर आहे सही सिंगर कोन्हे को शाइरु आहे सुठो शाइरु आहे बहितरीनु शाइरु आहे पर उनखे बि असां तव्हां जहिड़नि व्यूअर्स टीकरूं ॾिनियूं उहो बि हाणे सिंगर थी वियो आहे असांजो महान सिंगर हो शमन मीराली उन वेचारे खे घर वेहारे छॾियो अथसि शमन मीरालीअ लाइ असीं तरसंदा हुआसीं त उनजो कहिड़ो गानो अचे थो छा ईंदो कीअं ईंदो हाणे शमन मीराली बि वेचारो मंज़ूर सखीराणी सा साहिबु ॾिसो छा लिविंग लेजेंड्स आहिनि असांजा ऐं असीं त वॾी प्राउड सां चवंदा आहियूं त असां उन दौर में पैदा थिया आहियूं जंहिंमें मंज़ूर सखीराणी शमन मीराली इहे आहिनि इन दौर में असया पर वा थो सिंगर्स थे उन्होंने उथ वेठा आयो जी मू को चवी कहीं सिंगार अली सलीम हो अ ाल सिंगार सलीम साहब किए अच्छा जलाल चांडियो साहब किए हो अ तो फख्र महसूस क्यों पर इन्हों बरसाती मेंढकन आर्टिसन ये असा असके लैजेंड्री आर्टिस हुआ उन्होंने घर विहारे छ्य इन में सिर्फ़ु उन्हनि सिंग अच्छा हुननि जी त था रोज़ी ठही वई न वेचारनि जी रोज़ी खुली वई हुनखे ख़बर पइजी वई त असां जहिड़ो गायूं पिया माण्हू ॿुधनि पिया आमिर शाह गानो रखे थो त उनखे सौ ॼणा था ॾिसनि उनजी जाइ ते को फिलाणो सिंगर रखे थो को बि गानो उनखे लखु माण्हू पिया ॾिसनि त पोइ आमिर शाह त चवंदो यार खॾे में बि नथा ठाहियूं पिया गाना आमिर भाउ इहा शइ नो डाउट की इहो कॉन्सेप्ट त आहे तव्हां ॾिसो न तव्हां अगरि विच चौक ते असां पाण हिकिड़े महज़िब तरीक़े सां ॻाल्हाईंदासीं न त प्यार सां सां अगरि ईअं ॻाल्हाईंदो न त जेके बि चौक ते घटि सौ ॾेढ सौ माण्हू सभु तव्हांखे ॾिसंदासीं थिए छा थो थिए छा थो छो त असांजी आवाम हाणे वञे बि हुनजी छो त मूंखे यादि आहे की टिकटॉक ते हिकिड़ी वीडियो ॾिठी त पुल ते हमरा भास्कारी बीह करे हीअं हीअं ॾिसे पियो हीअं जो ॾिसे पियो त हीअं ॾिसे पियो ठीकु आहे अच्छा इन में हिकिड़ो ॾोह असांजे चैनल्स वारनि जो बि आहे जेके असांजा सिंधी रीजनल मीडिया जा चैनल्स आहिनि न टे चारि जेके बि उन्हनि जो वॾो ॾोह आहे हाणे हिकिड़ी तव्हांखे नंढड़ी एक्ज़ाम्पल ॾियां पाण मूवी ॾिसंदा आहियूं बॉलीवुड जो हाणे बॉम्बे जेको शहरु आहे उहो बॉम्बे इलाही गंद खां भरियल शहर आहे आबादी मां बि भरियलु शहर आहे रोड रस्ता घिटियूं सभु भॻियलु आहिनि माना ईअं सम्झो त कराची खां बि वियल आहे पर हू फिल्माईंदा हुनखे ईअं जो हर को माण्हू चवंदो त यार वाह वाह यार केॾो सुहिणो आहे बॉम्बे यार हर अधु कलाक में मींहुं थो पए हुते यार छा रस्ता आहिनि छा ग्रीनरी आहे छा ईअं आहे हू पंहिंजे इंटरनेशनली व्यूवर्स खे हिकिड़ो मैसेज ॾींदा आहिनि त असांजो शहर असांजो मुल्क ॾिसो केॾो सुहिणो आहे असीं छा कंदा आहियूं असांजे स्क्रीन चैनल्स वारनि छा कयो जो उन्हनि अञा ताईं उहोई परुचांडे मां नथा निकिरनि सम्झो बसि डाकू बकादार शाही परु चांडियो माना उन्हनि ॾेखारियो ई इहो आहे चैनल्स जा मालिक छा कंदा आहिनि उहे छा हूंदा आहिनि त ठाहियूं ई उहो ड्रामो जंहिंमें व्यूवर्स मिल असांखे व्यूज़ इलाही मिलनि हाणे व्यूज़ उन्हनि ते किथे पिया मिलनि हिकिड़ो डाकू ठही वियो हिकिड़ो कारोकारो कारोकारी थी हलियो हिकिड़ी छोकिरी सां ईअं थी हलियो छोकिरे सां ईअं थी हलियो वॾेरे जो ज़ुल्म पुलिस जो ज़ुल्म ही हू हू सिंध नथा ॾेखारीनि जेका रियल सिंध आहे हा जेका रियल सिनेमा जेका महिमान नवाज़ आहे जंहिंजो हिकिड़ो पंहिंजो ट्रैडिशन आहे जंहिंजो पंहिंजो हिकिड़ो लिविंग आहे जंहिंजी पंहिंजी हिकिड़ी शान आहे असां वटि ॾिसो त सही पंज हज़ार साल पुराणी तहज़ीब आहे हीअ असांजा डाकू पंज हज़ार साल पहिरीं थोरी हुआ पंज हज़ार साल पहिरीं थोरी ठहियल आहे असांजे सिंधी मीडिया वारनि छा कयो हुननि खे बि कमाइणो ज़ाहिरी ॻाल्हि आहे नया नया आया उन्हनि बि कमायो हिकिड़ो हाणे तव्हां इन ई हिसाब सां तव्हां अगरि नेशनल मीडिया ते ॾिसो पंहिंजा उर्दू चैनल्स ॾिसो उहे मैसेज परफेक्ट ॾींदा आहिनि हां उहे ॾेखारींदा अगरि अगर शहरी ड्रामो आहे त शहरी हिसाब सां ॾेखारींदा को अहिड़ो को अगरि डाकुन वारो या को वॾेरनि वारो ड्रामो बि ॾेखारींदा त उन में वॾो तमीज़ ऐं सलीक़ेदार ॾेखारींदा असांजा स्क्रीन ते टे ची टी वी चैनल्स वारा ॾेखारीनि इहो था तव्हां ॾिसो तव्हां सभु पंज ई चैनल्स खणो छह ई चैनल्स खणो उन्हनि जा नाइंटी परसेंट ड्रामा डाकुनि ते हूंदा वॾेरनि ते हूंदा पुलिस वारनि ते पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे जो देखाओगे त उहो माण्हू बि उहो ई कंदा सही टिकटॉक हुजे या कुझु बि हुजे हाणे हुते तव्हां मश्करा ॾेखारींदा त पोइ टिकटॉक ते सोशल मीडिया ते मश्करा ई ईंदा सभु शइ सही आहे असां मैसेज छा पिया ॾियूं त असां सिंधी जहिल आहियूं छो वाह जहियूं असीं वाह छो

असां सच थो ॿुधायूं अॻिमें बि मूं काशिव भाउ सां बि ज़िक्र करे वेठूं असां बल्कि ईअं न त को त तव्हां सां हींअर को इंटरव्यू थिए थो मां हिकिड़ी ॻाल्हि थो कयां असां पर पुठि बि जेके ना आम कचहरियूं बि थींदियूं थी। उनमें हिकिड़ी ॻाल्हि असां चवंदासीं त यार अगरि हो जमालो सुहे थो न उहो आमिर भाउ खे सुहे पियो सच थो ॿुधायां ऐं सुठे नमूने सां अवां परफॉर्म कयो हुनखे सुठे नमूने सां परफेक्ट होस्टिंग परफेक्ट सिंगिंग हर लिहाज़ खां माना चारई कोन माना जेके तव्हांजे परफेक्ट हुयो अच्छा छॾण जो रीज़न अच्छा नजफ़ु छॾण जो रीज़न इहो थियो जो आऊं इहो हो जमालो शो हिकिड़े चैनल सां कंदो हुउसि ॿ हज़ार चोॾहं खां असां स्टार्ट वरितो शो जो पोइ ॿ हज़ार उणिवीह में उन चैनल में ई पाण में ई मालिकान जो पाण में क्लश थी वियो मसलो थी पियो पोइ ख़बर कोन्ह पई त आउं कहिड़ी तरफ़ आहियां हिन तरफ़ आहियां हुन तरफ़ आहियां हुनजी तरफ़ आहियां हिनजी तरफ़ आहियां त पोइ मालिक पाण में विढ़ी पिया पोइ हाणे असां आर्टिस्ट लॾो असां असां चयो त हाणे असीं छा कयूं त पोइ उन तरीक़े जो असांखे रिस्पोंड न पियो मिलियो इदारे जी तरफ़ सां ਪੋਰੀ ਪੂ ਮੂਵ ਔਨ ਮੂਵ ਸ਼ੁਰੂ ਕਰਿਓ ਪੋਰੀ ਮੂ ਚੈਨਲ ਮਟਾਉਣ ਸ਼ੁਰੂ ਕਰਿਆ ਹਣੇ ਬੇ ਚੈਨਲ ਦੇ ਕੰਮ ਕੀਆ ਹਣੇ ਬੇ ਚੈਨਲ ਦੇ ਕੰਮ ਕੀਆ ਬਿਓਰੀ ਸਪਾਂਸਰਸ ਭਜੀ ਬੇ ਖਣੀ ਵਾਲਿਆ ਕੋਵਿਡ ਅਚੀ ਹੋ ਲਿਓ ਸਹੀ स्पोंसर्स पोयां थी हलिया जिन थेलिनि में कंहिं ज़माने में छा चवंदा आहिनि त परफ्यूम हूंदी हुई उते असां अतर रखणु शुरू करे छॾियासीं हा जिन में तेल जा वॾा ईअं पाउच हूंदा हुआ उते असां पाप आहे तेल विझणु शुरू करे छॾिया माना ईअं सम्झो त पोइ असांजो गेम शो थी वियो परचून जी दुकानु हा परचुन जी दुकानु इविन असां वटि पोइ उहा ऑडियंस अचणु शुरू थी वई जेका चवंदी हुई त राशन ॾेई छॾिजो मूंखे गेम में कोन ईंदा हुआसीं राशन ॾेई छॾिजो पोइ वरी पुछंदा हुआ त पोइ मूंखे ईअं लॻो जो दुकान ते वेठो हुजां ऐं चैनल हिकिड़े सेठ जो आहे जंहिं मूंखे चयो त ॻाल्हि घणा अॼु घणो चांवर घणा खपाई तेल घणो खपाई अटो घणो खपाई पोइ मूंखे अॼु डपु लॻो मुंहिंजे यार ईअं न केॾी महिल दुकान में कुझु न हुजे माण्हू न कुटनि मां सची ॿुधाइजो जेके ही गेम शो में जेके जे हैम्पर हूंदा आहिनि उनमें सुठा हूंदा

निमकू आहिनि अच्छा उहे बि एक्सपायर आहिनि अच्छा वरी आऊं तव्हांजे चैनल जे हिसाब सां ॿुधायां माण्हुनि खे त जंहिं बि गेम शो में हाणे वञो त महिरबानी करे उनजी एक्सपायरी डेट जेको बि तव्हां खटे अचो हिकिड़ो पापड़ जो थेलो बि अगरि तव्हां नंढिड़ो खटे अचो त हुन में एक्सपायरी पढ़जो इहो <laughs> रियल वाकियो आहे ऐं हींअर रीसेंटली हींअर वियो अ होस्ट थी गेस्ट थी सो पोइ मूं ॾिठो पियो हाणे जेके सामान आऊं विराईंदो हुअसि हाणे मूंखे उहे वेचारा ॾियनि पिया त मूं मूंखे ख़बर हुई छा अच्छा मूं मुंहिंजो ड्राइवर हुजे घरु त मुंहिंजो खोल हाणे चेंज थिया आहिनि अञा ताईं साॻियो माल आहे जेको सामान मूं ॿ हज़ार उणिवीह में रिजेक्ट कयो उहो हिकिड़े इदारे में स्टोर थियो पियो ठीकु आहे ॿ हज़ार उणिवीह वरी ॿ हज़ार टेवीह उहो चारि साल पुराणो सामान उहो ई वरी उन शो में पैक करे उहो ॾिनऊं खोलियां त हुनजी कंहिंजी एक्सपाइरी डेट ॿ हज़ार उणिवीह ओ ॿ हज़ार वीह ॿ हज़ार टेवीह हले पियो उहे माण्हू खाइनि पिया पोइ मूं उन्हनि खे चयो त हिकिड़ो वरी मूं सोशल मीडिया ते रखियो बि अथव महिरबानी करे वञो भले वञो भले, भले पर महिरबानी करे सामान चेक करे खाइजो अच्छा हाणे ॿियो वरी ख़बर छा थियो आहे गेम शोस में हाणे हू वीचारा न त पंहिंजो पेट पिया भरनि पंहिंजो पेट पिया पालनि उहे भले होस्ट हुजनि या डायरेक्टर हुजनि या चैनल जा मालिकान हुजनि सेम रुटीन वारी ऑडियंस ईंदी अथनि उहेई टीह माण्हू ईंदा अथनि जेके जंहिंजो टाइम रखियल आहिनि त बाबा हाणे अॼु हिन चैनल ते हलंदासीं टीह ई ॼणा अॼु हिन चैनल ते अॼु हिन चैनल ते पुछंदा आहिनि तोखे अटो मिलियो खंडु मिलियई चांवर तोवर घणो थियो अच्छा माना टीहनि जो कॉन्सेप्ट आहे तव्हां गेम शो ॾिसो कंहिं बि चैनल जा सही उन्हनि में तव्हांखे ऑडियंस हिकिड़ी पोड़ी आहे जेका तव्हांखे टिनी चैनल्स ते मिलंदी जेके बि हलनि पिया गेम शो जंहिं बि पंहिंजे सिंधी चैनल ते उहा पोड़ी तव्हांखे हर हफ़्ते टिनी चैनल्स ते मिलनि उन जूं उहेई चारई धीअ उहेई उन जा पुट उहेई उनजो सॼो ख़ानदान सॼो उहेई वरी सुज़ूकी बि उहा ई अथनि साॻी जंहिंमें चढ़ियो अचनि सो <laughs> अहिड़ो so, ॿुॾी वियो आहे गेम शोस जो पोइ हाणे जेके दोस्त कनि पिया उन्हनि खे ऐं चवंदो आहियां त सुठो पिया कयो हलो सही आहे तव्हांजी भा मां अक्सर जेके मुंहिंजा जेके दोस्त आहिनि क्लोस उन्हनि खे फॉलो कंदो आहियां उन जी हर पोस्ट खे उनजी हर ॻाल्हि खे अवां हिकिड़ी पोस्ट लिखी त होदारा मुंहिंजे हिन जमालो खे ख़राबु न कयो हा इहो थो थोरो ॿुधाए मूंखे ॾुखु थियो असांखे यादि आहे जेॾीमहिल असां हो जमालो गेम शो शुरू कयोसीं त दादा रउफ़ कंदर असांजो तमामु बहितरीनु डायरेक्टर आहे हो जमालो नालो दादा रउफ़ कंदड़ ॾिनो त इहो नालो रखो असां परेशानु हुआसीं त नालो छा रखिजे नालो छा रखिजे कंहिं चयो खटनि बाग कंहिं चयो त हीअं कंहिं चयो हीअं त पोइ दादा रउफ़ चयो त हो जमालो नालो रखो त पोइ वरी हो जमालो जंहिंमहिल हिस्ट्री मालूमाति वरिती त छा हो केरु हो पोइ मुंहिंजो हलो हो जमालो मीन्स त हिकिड़ो सेलिब्रेशन हिकिड़ो विनिंग आहे जेको माण्हू खटी आयो ख़ैर सां हो जमालो हो जमालो पोइ इहो गानो ठाहियोसीं पोइ मुंहिंजे छॾण खां पोइ उन होश जमालो खे ईअं सम्झो त टिनि चईनि होस्ट उनखे कंटिन्यू कयो हैदर कादरी कयो मुंहिंजे छॾण खां फौरन बाद हैदर कादरी कयो पोइ वरी कयो राजा मेमण कयो पोइ वरी कयो ज़हेब चांडे कयो सही

पोइ डांस थींदो पोइ ईअं थींदो पर उहो ई कॉन्सेप्ट हले पियो टिनी चैनल्स ते अरे आऊं वरी उन्हनि खे चवंदो बि आहियां मुंहिंजो महिरबानी कयो हलो ठीकु आहे सही आहे सुठी ॻाल्हि आहे तव्हां कयो पिया पर उनखे तव्हां पंहिंजा त इनमें कुझु इनपुट्स ॾियो पंहिंजी त कंहिं क्रिएटिविटीस ॾियो त छा आहे कीअं आहे उहा ई साॻी शइ पई हले पई हले पई हले सो उहे चवंदा आहिनि न त जेके मालिकान आहिनि न उहे उनखे टाइम नथा ॾियनि अॻे मूंखे यादि आहे असांजा चैनल्स जा मालिक <laughs> हफ़्तो हफ़्तो ॾह ॾह ॾींहं मीटिंग्स थींदियूं थी थी। तव्हां छा कबो कीअं कबो सेट कीअं थींदो थी कैमरामैन केरु हूंदो आहे असिस्टेंट केरु हूंदा सेगमेंट्स कहिड़ा हूंदा गिफ्टिंग कहिड़ी हूंदी प्रोग्राम में गेस्ट केरु ईंदा छा थींदो इहो थी। थी। सॼो मीटिंग्स थींदियूं डिस्कशन्स थींदियूं मार्केटिंग सां हर चइ सां हाणे वेचारे खे अधु कलाकु पहिरीं त अची ॿुधाईंदा आहिनि त हलो शो अथव हलो वियो हा पोइ माण्हू त आया कोन अगरि चारि ॼणा ई गार्ड विहार टे ॼणा ई पटियाला विहारे छा सत माण्हू इहे विहार त शुरू कयो हलो शुरू कयो हो वे चारे होस्ट खे इहा कोन्ह ख़बर हूंदी आहे त अॼु जो मूंखे ॻाल्हाइणो छा आहे मूंखे अॼु चवणो छा आहे मूंखे ॻाइणो छा आहे या अॼु सेगमेंट छा आहे सो so इन करे पोइ मूंखे ॾाढो ॾुखु थियो मुंहिंजे यार हीअ छा आहे ही, ही थोरी आहे So, दिलि में ॾुखु थियो मूं चयो जमालो ई पारत हुजण खे या so, चाइना वारा इलाही आवि बाबो ठीकु आहे हिकिड़ी ॻाल्हि हू त पंहिंजी जाइ ते पर तव्हां फील कयो आहे त यार तव्हां खां पोइ अगरि कंहिं सुठो कंहिं कयो आहे त के जेके होस्ट कनि पिया हींअर त यार हीउ कुझु बहितरु आहे यार मुखा को चंद जिन होस्ट इन शो के कयो पांजे, -पांजे कम जहा बेस्ट हैदर है कादरी नो no डाउट कमाल जो होस्ट है कमाल जो आर्टिस्ट है कमाल जो स्टैंड अप कॉमेडियन है हाजिर जवाब है हर शे है राजा मेंमण कमाल है बेहतरीन है छा मॉडल है छा जबरदस्त होस्ट है डायरेक्टर भी जबरदस्त है जोहेब भी सुनो सिंगर आए सुठो एंटरटेनर है

सो so, इहे गेम शो जा होस्ट कोन्हनि खे इहे टई मुंहिंजा बहितरीनु दोस्त आहिनि पर इहे टई गेम शो जा होस्ट कोन्हनि खे इहे पंहिंजी पंहिंजी फील्ड जा कमाल आहिनि पर गेम शो जा इहे होस्ट कोन्हनि खे अच्छा अमिर भा तव्हां ॿी बि पोस्ट मूं पढ़ी तॉमेडिअन आहिनि कॉमेडी कनि जेके सिंगिंग में अचनि था इहो उहेई मूं सवेल इन ई ॻाल्हि जो तव्हांखे जवाबु ॾिनो त ही जेको जंहिंजो जे कमु आहे उहो ई कम में बेस्ट करे त सुठी ॻाल्हि आहे हां हाणे तव्हां चवंदा हाणे सुभाणे न केरु चए त यार हाणे सीरियस बि गाना गाईंदा इन जो कमु कोन्हे कॉमेडियन जो कमु आहे भाऊ मश्करे जो कमु आहे मश्करी करे सही मश्करे जो कमु थोरी आहे ॻाइणो हुजे अची ठुमरियूं ॻाए ऐं हुन में करे कंहिं मूं हिकिड़ो पोस्ट रखी त हुन में हिकिड़े दोस्त मूंखे फोन कयो चयईं यार पोइ रंगीलो साहबु त पंहिंजो सिंगर हो कॉमेडियन हो पोइ मूं हुनखे सिर्फ़ु हिकु ॻाल्हि चई रंगीलो प्रोफेशनली सिंगर कोन हो रंगीलो साहिब हिकिड़ो आर्टिस्ट ई हो पाण रंगीले खे एज़ अ आर्टिस्ट सुञाणींदा आहियूं पाण रंगीले खे एज़ अ सिंगर कोन्ह सुञाणींदा आहियूं पाण एज़ अ सिंगर सुञाणींदा आहियूं महेंदी हसन खे गुलाम अली साहिब खे हिननि खे पाण एस अ सिंगर सुञाणींदा आहियूं सही पाण कॾहिं बि कोन चयो आहे त यार रंगीलो ख़ान साहिबु रंगीले जो गानो यार कमाल आहे यार खान साहिबु रंगीले जा गाना यार को गाए की दुनिया या जेके बि हुन जा ॿ टे गाना हुआ सुठा गाना बहितरीनु गाना रंगीले साहिब जा पर रंगीलो साहिबु सिंगर कोन असां जेके आहिनि रंगीला इन्हनि त चयो आहे त असीं सिंगर ई आहियूं अड़े बाबा तव्हां छो आहियो सिंगर बाबा तव्हां मश्करा आहियो वञी मश्कर ई कयो हां सही छो माज़रत सां का अहिड़ी का हुननि खे पर्सनली न पियो अटैक कयां पर चवण जी ॻाल्हि आहे न सुभाणे असी न असीं ॿई पाण में वेई चऊं जाना धो ख़बरचार तूं गामूं थी वञा वर्ज़र खोसो थी त हू चवंदा त यारनि ॿिन्ही खे छा थिए इहो हिननि जो कमु थोरो ई आहे तॾहिं कयूं त तव्हां बि न कयो यार ऐं असांजो इमेज छा पियो वञे असांखे आऊं वेहंदो आहियां उथंदो वेहंदो आहियां असांजा जेके मुख़्तलिफ़ लैंग्वेजिस जा दोस्त आहिनि उहे असांजे खिलंदा आहिनि उहे चवंदा आहिनि यार तव्हांजा इहे सिंगर आहिनि इहे इहा इहे सिंधी मौसीकी इहा आहे हलो हिकिड़ो हिन में हींअर जे दौर में जेके सुठो कमु कम कनि पिया सैफ़ो कमु पियो करे सैफ़ समय जो आहे बिलाल मैसर सिंगर आहे हा इहो सुठो कमु पिया कनि बहितरीनु कमु पिया कनि खे माण्हू ॾिसंदा बि आहिनि ॿुधंदा बि आहिनि ऐं हिकिड़ी हुन जी डीसेंट शाइरी म्यूज़िक माना मज़ो बि ईंदो आहे यूथ बि इंटरटेन थींदी आहे इहे म्यूज़िक खे वेंट ते जेको पिया आहिनि न इहे वेचारा ॿ टे सिंगर्स आहिनि अॼुकल्ह जे दौर में सोशल मीडिया जा जा जे हवाले जेके हुन खे वेठा आहिनि सही न त हू दोस्तनि त कोशिशि करे वरिती आहे त बसि हाणे त सिंधी मौसीक़ी खे ख़तमु करिणो आहे अच्छा सिंधी मौसीक़ी त मूं अॻिमें बि हिकिड़ी ज़िकिर कयो काशिप भाई सां त असांजी सिंधी मौसीक़ी वाक़ई वेंट ते आहे ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त उनखे भंग बि पीआरी वई आहे ॾिसो न ठीकु आहे चर्स बि पीआरियो आहे ऐं टेक जी ज़रूरती सही बात हाणे वरी ॿियो ॾिसो न अॻे शाइर प्यार जो मैसेज ॾींदा हुआ शाइरी में जुदाई जो मैसेज ॾींदा हुआ पंहिंजाइप जो मैशे मैसेज ॾींदा हुआ ऐं मुख़्तलिफ़ु सोशल इशूज़ ते शाइरी हूंदी हुई गुल जी तारीफ़ हूंदी आसमान जी तारीफ़ सूंह जी तारीफ़ हूंदी हाणे असां न को ॿिनि में न टिनि में असांजो फ़क़ीरी लॾो आहे मतिलबु छा आहे इहे कहिड़ो मैसेज पिया ॾियूं यार कहिड़ा ॿ टे केर आहिनि उहे हां जिनि असीं मिसालूं पिया ॾियूं असांखे भंग प्यारी वई आहे असां न को ॿिनि में न टिनि में वरी मशूक शर साहब त उनखे पंजाह ताईं खणी वियो आहे हाफ सैंचुरी करे वियो आहे त ॾहनि में यारहनि में ॿारहनि में तेरहनि में सोरहनि में सो हाणे उहे शाइर कोन्हनि खे तव्हां शाइर ॾिसो सिगरेट जे पैकेट ते तव्हांखे ॿारहं गाना लिखी ॾींदा आहिनि हाणे शाइर उहे उन ई पन्ने ते जेको सिगरेट जे पोयां कोन रैपर हूंदो आहे उन ते ई न हिकिड़ो गानो अथई ॿियो गानो अथई टियों अथई हल वञी ॻाए पोइ हाणे वेठा आहिनि कंपोज़र बि भरियो पियो आहे उहो चवंदा हुआ ठीकु आहे शाइर जी वरी हींअर सोच इहा रही आहे त शाइरी कयां पर उनमें कुझु लफ़्ज़ हिकिड़ा ठीकु आहे त पोइ वञी करे माना गानो हिट थींदो अच्छा गैरंटी था ॾियनि नया न हा, हा, हा। हिट थी न सॼो हल वा गाए

यार न चयो पंहिंजे पंहिंजे माउ जे साम्हूं बि इहा वीडियो हलाए ॾेखारींदा त मूंखे हीउ पीआरे वई आहे मूंखे हीअ हीअ कयो वियो आहे मूंसां हीअं कयो वियो आहे ॾेखारींदा सॉरी टू से उन्हनि माउ भेण बि उन्हनि ते गाना ठाहे वेठियूं आहिनि पहिरीं खां ई वरी चवंदियूं हूंदियूं उन्हनि खे इहो त असां ॿुधो आहे ठाहे बि ठाहियूं हिन ते हा मसलो इहो आहे त व्यूअर्स वटि दादा कंहिंखे ॿुधनि हां तव्हांजो अचे पियो नओं गानो मुंहिंजो अचे पियो उहो नओं गानो शमन जो अचे पियो उहो नओं गानो या जेतिरा बि सिंगर आहिनि उन्हनि जो को नओं गानो अचे पियो न पियो अचे त हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे इन्हनि जा ई गाना ईंदा त इन्हनि खे ई ॿुधंदा आई हू कोन चवंदा आहिनि भई हाणे इहे थियल आहिनि त हाणे वेचारा पाण छो चऊं त यार हिननि खे स्पेस ई कोन्हे हुननि खे के। प्यारु केॾनि हिकिड़ो तमामु बहितरीनु असांजो दोस्त आहे नंढो भाउ आहे जानी मूंखे हुन जानी हिकिड़ी ॾाढी ॻाल्हि ॿुधाई मूंखे चईं त मुजार जानी हाणे त तूं माशाला सुपरस्टार थी वियो आईं यार सो चईं दादा उहो इन करे जो जॾहिं तव्हां कमु कंदा असांखे डपु लॻंदो त यार असांखे स्पेस ई कोन्ह मिलंदो घणण जो असीं केॾांहुं वेंदासीं दा हां होॾां वञूं फलाणे चैनल ते हुते हू आहे होॾां वञूं फलाणे चैनल ते हुते हू आहे हाणे तव्हां सभु वेही रहिया आहियो घर <laughs> सो हाणे मां चाइनीज़ चैनल्स ते कमु कंदो आहियां हाणे मां सुपर स्टार आहियां पाण हाणे सभु घरु कोन वेठा आहियूं असां डिसाइड बि कोन्ह थिया आहियूं बसि असांखे हाणे ॾुख थो थिए त यारी ई कमु असांखां कोन्ह थींदो सॉरी टू सेक अगरि सॼी उमिरि गायमि असी माण्हू लाड़ जा छोकिरेली नखरेली सूंहं जी राणी तू हाणे आऊं वेठो गायां मूंखे भंग प्यारी वई आहे मूंखे चर्स मूंखे ट्रेक ॾियो ऐं तव्हां वरी गायो असां हिकु ॿिए न ॿिनि में या टिनि में या चइनि में त पोइ इहो थोरो न ॻाल्हि त पंहिंजो पाण खे फेस नथा करे सघूं असीं इहो चऊं सो बहराल व्यूवर्स खे इहा आहे गुज़ारिश आहे त महिरबानी करे सुठो म्यूज़िक ॿुधो ऐं ही पंहिंजो हिकिड़ो कल्चर आहे यार इहो पाण खे दुनिया खे ॾेखारिणो आहे इहो कोन्हे ॾेखारिणो जिन खे तव्हां इन्हनि खे सिर्फ़ महीनो हिकिड़ो न ॿुधो न हक़ीक़त महीनो हिकिड़ो <laughs> अचे स्किप करे छॾियो त पोइ हिननि खे ख़बर पइजी वेंदी हली आमिर भाउ तव्हांजी लखनि जी ॻाल्हि आहे सच थो ॿुधायां मूंखे जेसि यादि आहे अदा शमन मुराली शुरू शुरू में जंहिं महिल केटीएन आहियो न उन ॾे उन टाइम जेको आहे इंडियन गाननि ते माना गाना ठहणु माना माना इहा हालति हिकिड़ी हिकिड़ी शइ मशहूरु हूंदी त भई जेके शाइर आहिनि न इहे बॉडर ते बसि इहे रिली विछाए वेठा आहिनि त एॾो गानो आयो आहे ठकु हुनजी कॉपी करे तव्हांखे ॾिनी अथव तव्हां वेठा गाइण शुरू कयो तव्हां यकीन कंदो त जे महिल केटीएन आहियो त हीअ जेके पुराणा गाना वरी जेके री थिया हीअ थिया त अली साहिब खे बि मूंखे यादि आहे अली साहिब चवंदो चए न बाबा गानो कोई बि जेको आहे इंडियन गुन जो न हुजे तव्हां यकीन कंदो त शमन मीरा अली मंज़ूर साहिब वारा इन्हनि कंपोज़ीशन ते कमु करणु शुरू कयो तव्हां वरी वर साॻियो कमु वरी वापसि मोटी आयो आहे जेको असां कमु अॼु खां तकरीबनि वीह टीह साल अॻु में कंदासीं कंपोज़ीशन जो कमु कंदासीं सो इहा ॻाल्हि तव्हांजी लखनि जी आहे त तव्हां जेके महीनो न ॿुधो त इहे शइ न मजबूर थी त ईंदा आहिनि भंग प्यारी जंहिंजो गानो अॼुकल्ह हले पियो वायरल इहो छोकिरो पाण ॾाढो सुठो सिंगर आहे बहरहाल हुनखे ॾिसो हीअ सोशल मीडिया ते बेसिकली इहे पंहिंजो फन न पिया ॾेखारनि इहे अचनि पिया मशहूरु थियणु मशहूरु थियणु अॼुकल्ह सोशल मीडिया जे प्लेटफॉर्म सां सवलो आहे सवलो आहे अयूब गुल साहब असांजो राइटर हूंदो उहो चवंदो त नयो नयो जॾहिं सोशल मीडिया एक्टिव पए थियो त हिकिड़ो हुनजो ॿियो दोस्त होॾा वीडियो थो रखां मशहूरु नथो थियां चईं हिकिड़ो कमु कर रेल के पटड़ी ठीक है तू वेही वही तू पोटी कर वीडियो रखी सोशल मीडिया से तू मशहूर हाँ जी ये कम था तो हाँ ये मशहूर थे आया आयाचारा ये सिंगर थे तो आपके गाने कोई नहीं सुन रहा आजकल जो ये गाने चल रहे हैं ये ये सुन रहे हैं चे भाई अगर बीच सड़क में एक औरत नंगी खड़ी हो जाएगी ना सबकी नजरें उधर जाएंगी सही बात है त तव्हांजी सभिनि जी ज़ाहिरी ॻाल्हि आहे इन शइ खे त सभु भरियलु दुआई करे सघिजे थी दादा बिल्कुलु दा दुआ बि करे सघिजे थी ॿियो इन ते पाण खे कोई स्टैंड वठिणो पवंदो पाण इहे ॻाल्हायूं था न शायदि तव्हांखे यादि हूंदो त हिन टॉपिक ते या हिन ते केर बि न ॻाल्हायो आहे हिते असां ॻाल्हायूं था बि त ज़ाहिरी ॻाल्हि आहे चलो ठीकु आहे थोरी घणी अवेयरनेस अचे माण्हुनि में ऐं उन्हनि फैमिलीस खे त इहा घटि में घटि थियण घुरिजे त तव्हां पंहिंजे पीउ खे छा था ॾेखारियो मूंखे राति मूंखे चर्स पीआरी वई मूंखे भंग पीआरी वई पीउ खे छा पिया अच्छा मूंखे त केॾी केॾीमहिल अफ़सोस इहो बि थींदो आहे त यार इन्हनि ते वरी जेके छोकिरियूं असांजो भेण परफॉर्म कंदियूं आहिनि त माना वरी एक्टिंग बि करे ॾेखारींदियूं पयूं आहिनि तर्स पीआरियो आहे अहिड़नि शाइरनि खे बैन करे छॾिजे अहिड़नि सिंगर्स खे बैन करे छॾिजे बैन ईअं न त को यूट्यूब ऐं सोशल मीडिया वारनि जी बैन कजे न व्यूवर उन्हनि खे ॾिस ॿुधई न ॿुधई न स्किप करे छॾियो हटायो मां तव्हांखे सच ॿुधायां थो त टिकटॉक थी वियो इवन तव्हांजो यूट्यूब थी वियो उन ते रिपोर्ट जो ऑपशन बि आहे जेकी आहे इवन सभु अच्छा उहो सभु ऑप्शन तव्हांखे पुछे थो त हिन कहिड़ी छा स्ट्रॉंग लेंगवेज ॻाल्हाई आहे त उहा तव्हां उन ऑप्शन खे कयो त हिन खां न्यूडिटी ॾेखारी आहे इहा शइ हुजणु घुरिजे तोकणु घुरिजे बिल्कुलु अॼु अगरि असां इन, इन ते ॻाल्हायूं था त इहा बि हिकिड़ी ठीकु आहे थोरी असां कोशिशि कई कोशिशि कई आहे कोशिशि कई आहे जो अच्छा आमिर मां हिकिड़ो ख़्यालु असां वटि जीअं असैम्बली में कुझु हिकिड़ियूं मखसूस सीटनि ते हिकिड़ा माण्हू ईंदा आहिनि जेके जेके सिलेक्ट जे थी वेंदा आहिनि त भई चलो ठीकु आहे तव्हां अचो असांजे शोबेज़ में असांजा शोबेज़ जा के काफ़ी जेके अहिड़ा मोस्टली सीनियर आर्टिस्ट आहिनि त उहे उन्हनि खे सिलेक्ट करे असांजे कल्चर जो मिनिस्टर उन्हनि खे छो नथा कनि छो त फ़नकार जो दर्द को फ़नकार ई सम्झी सघे थो यार अगरि ॾिसो पाण ऐं वरी बार बार हिकिड़ी ॻाल्हि ऐं दो दोहिराईंदो हलंदसि अगरि पाण सिंधी आर्टिस्टनि जे हवाले सां ई पिया सोचूं सम्झो भई ॾिसो हीउ पंहिंजे हिन सूबे में न खोड़ सारा उर्दू बि आहिनि खोड़ सारा पंजाबी बि आहिनि खोड़ सारा पश्तून बि आहिनि सिंधी आहियूं असीं सिंधियुनि मां ई सिलेक्ट करे को रखिजे सपोस त असांजो हिक ॿिए ते ट्रस्ट ई कोन्हे को सही कंहिं ते ट्रस्ट कंदासीं असांजा जेके सीनियर आर्टिस्ट आहिनि सपोस जेतिरा बि आहिनि सही हां मंज़ूर मुराद साहिबु कैसर ख़ान निज़ामाणी सलाहु्दीन तुनयो साहब या जेतिरा बि असांजा सीनियर आर्टिस्ट आहिनि उन्हनि असांजे लाइ अहिड़ो कहिड़ो माहौल ठाहियो आहे जो असां उन्हनि ते ट्रस्ट कयूं सही ॻाल्हि आहे हां मंज़ूर मुराद साहिबु का अकेडमी ठाही हुजे कैसर निज़ामाणी साहिबु का अकेडमी ठाही हुजे या पंहिंजो सलाह साहिबु का अकेडमी ठाही हुजे जिन में असांजी हिकिड़ी का अहिड़ी का ऑर्गनाइज़ेशन हुजे जंहिंमें चवंदा यार असांजी मालकी जे लाइ असांजा फ्रंटमैन ते असांजा मेन प्लेयर्स वेठा आहिनि त असांजो आर्टिस्टनि जो हिक ॿिए ते ट्रस्टी कोन्हे को त असीं छो चवंदासीं बाबा मंज़ूर साहिबु थिए कैसर भाई थिए या सलाह साहिब खे मिनिस्टर कयो असीं छो चवंदासीं अगर थी व्यात अ ट्रस्ट ही को छोड़ो ट्रस्ट डेवलप ही कोने्सा एक बे है ही को नंढड़ी एग्जाम्पल मुन ढी दो असा ये पान में डिस्कस वेटे कई नो उदू मीडिया में सुनो आर्टिस है वो बेहतरीन एक्टर है असा ही गाल यार नसीबोलाल के नाम से अकेडमी बनी हुई है लाहौर में और अपना मैडम नूरजान के नाम से अकेडमी बनी हुई है लाहौर में गुजरानवाला में इधर जनजा इला पोइ मूं सोचियो आहे मुंहिंजा आपदा परवीन जे नाले सां त काई अकेडमी कोन्हे का आहे का सिंगार अली सलीम जे ना सा। ना सा। ना ना नाले सां मोहम्मद यूसुफ जे नाले सां मोहम्मद जुमन जे नाले सां इन जे नाले सां सा का अकेडमी आहे इन्हनि जे नाले सां को रोड आहे इन जे नाले सां को पार्क आहे इन जे नाले ते को रस्तो आहे इन जे नाले ते भला का म्यूज़िक लाइब्रेरी आहे इन्हनि जे नाले ते को सिख्या सेंटर आहे न असांजी सरकार पयल आहे ॿिनि माण्हुनि जे सचल भिटाई सचल आर्ट्स भिटाई आर्ट्स बाबा सचल जो मैसेज त ॿुधो चए छा पियो भिटाई जो मैसेज त ॿुधो चए छा थो हू मोहबत जा पैगाम पिया ॾियनि तव्हां मोहबत जो पैगाम ॾियो ई न पिया तव्हां त कमाई जो पैगाम पिया ॾियो सही कमाई जो पैगाम पिया ॾियो त असां वटि दादा माहौल ई अहिड़ो कोन आर्टिस्ट बि उहे परफॉर्म कराईंदा जेके इन्हनि जा आमिर भाॼी हिकिड़ी ॻाल्हि वणंदी आहे तलख ऐं सचियूं ॻाल्हियूं कंदो आहे ऐं खयूं ॻाल्हियूं कंदो आहे आमिर भाॼी हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ॾाढी वणंदी आहे मां ॾिसो मां जी जीअं तव्हां पोस्ट रखी अॻिमें बि रखी ऐं कल्ह बि तव्हांजी हिकिड़ी ॾाढी हिकिड़ी सुठी पोस्ट हुई त हुनखे तव्हां गारियूं था ॾियो हुनखे तव्हां ॾियो त इहे शयूं ज़ाहिरी ॻाल्हि आहे कंहिं बि आर्टिस्ट अॼु ताईं इहा ॻाल्हि न कई आहे सच त ॿुधायां बल्कि मूंखे त ॾुख तॾहिं थियो जॾहिं हुनजे दादू जे हिकिड़ो को आर्टिस्ट हुयो उन त हुनजे लाइ हिकिड़ो ग़लति हिकिड़ा वर्ड हिकिड़ा ॻाल्हाया त भई हीअ फिलहाल नंढे लाइ में हुन सां कोई ईअं थियो कोई ईअं थियो इहो ग़लति आहे ऐं हक़ीक़त आहे तव्हांजी उहो ई चवां पिया न भई तव्हांखे नथा वणनि था स्किप कयो सही आहे बाक़ी हाणे मां ते गार ज़ कयो यार छा पियो करी बाब असांजी तहज़ीब कोन्हे कल्चर कोन्हे हा हाणे हुनखे मां भेण मां भेण वीचारे हिकिड़ो वॾो यार गायो हुन यार तव्हां हुनखे एॾो छो पिया ॻाल्हि आहे इहो राइट कीअं ॾिनो आहे तव्हांखे सही गार जो क्रिटिसाइज़ कयो उनखे तव्हां चओ त ग़लति करी ॿियो जेको बि करी ॿियो तूं ग़लति जीअं आऊं पियो चवां थो भाई इहो ग़लति आहे इहो मैसेज कोन्हे असां सिंधियुनि जो असां अहिड़ा कोन आहियूं असां वटि अहिड़ा सिंगर कोन आहिनि असां वटि मोहम्मद जुमन रही चुको आहे असां वटि सजाद यूसुफ रही चुको आहे असां वटि मोहम्मद यूसुफ रही चुको आहे वहद अली सिंगर अली सलीम अलाए छा छा असां वटि ख़ज़ानो रही चुको आहे जंहिंजा गाना अगरि तव्हां रीमेक वरी खां छॾियो तव्हां चैनल्स वैनल्स खे तव्हां वटि हाणे पंहिंजा चैनल्स आहिनि इहे तव्हांजे हथ में जेके मोबाइल पिया हलनि इहे तव्हां वटि पंहिंजा चैनल्स आहिनि इन्हनि में तव्हां न इहे जेतिरा बि नया सिंगर्स आहिनि इहे न अगरि पाण में ई माइंड ठाहे वठंदो यार असांखे पंजाहु गाना ॻाइणा आहिनि मोहम्मद जुमन यूसुफ़ सजाद जेतिरा बि आहिनि असांजा लैजेंड्री ले, आर्टिस्ट तव्हां उहो ई ॻायो छो कोन्ह ॿुधंदा यार माण्हू तव्हांखे छो कोन्ह ॿुधंदा हुया डैफिनेटली ॿुधंदा भई सभु सिंधी क़ौम थोरी जाइल आहे ई हिकिड़ो तबिको आहे हिकिड़ो तबिको आहे जेको जहिलनि जो हिकिड़ो टोलो आहे जेको अॼु सोशल मीडिया ते वेही रहे थो टीकरूं ॾींदा आहिनि टीकर खां पोइ त हर को सम्झो त यार ऐं जहिड़ो त ख़ान साहिबु केरु आहे ई कोन सही मुंहिंजी नए सिंगर्स खे इहा ई सलाह आहे त महिरबानी करे सुठो म्यूज़िक ॿुधो ऐं सुठो म्यूज़िक ठाहियो अच्छा आमिर बाब छा वरी दिलि चवंदी आहे त यार वरी उहो जमालो उन मौज ऐं मस्ती सां शुरू कयां हा यार दिलि त थींदी आहे पर हाणे उहो माहौल उहो वरी मालकान बसि इन में कुझु मालिकान जो बि आहे छो त मूं तव्हां पंहिंजी इन सॼी कन्वर्जेशन में पाण एटी परसेंट जेको पाण ॾोहो ॾींदासीं न उहो मीडिया खे स्क्रीन मीडिया वारनि खे छो अॼु ताईं बि अञा ताईं बि उहो ई पिया ॾेखारीनि सम्झो पिया त हिननि गेम शोज़ में, में मालिकान इंट्रेस्ट ॾेखारीनि कोन सही है? सही आहे ॿियो मालिकान हाणे वेचारा असांजे सिंधी चैनल सां वॾे में वॾो बैडलक इहो आहे जो असांजे चैनल्स जा मालिकान बॉसिस कोन्हनि खे उहे सभु सेठ आहिनि सम्झो पिया बॉसिस कोन्हनि बॉस हूंदो आहे प्रोफेशनल सेठ हूंदो आहे कारोबारी आई के जिथे ॿ पैसो थी फ़ाइदो नज़र अचे नी आई उहो सौदो करी ॾिनो सो इहे वेचारा उहे वे आहिनि सम्झो पिया हाणे जेको सेठ आहे उहो वेचारो कमाइण जे चकर में ईंदो ऐं असांजे सिंधी चैनल्स वारनि जे मालिकनि कंहिं ज़माने में रुपियो हणी छॾियूं हाणे उहे रुपए जी जाइ ते हज़ार रुपियो कढी विया आहिनि कमाए विया आहिनि हाणे अगरि रोज़ु उन्हनि खे आनो बि मिले थो त ख़ैरु आहे आनो बि मिले थो त ख़ैरु आहे सो हुनरी ॻाल्हि त बेड़ो ॿोड़े छॾियो अथनि सही अच्छा आमिर बाबा साईं हुसैन शाह अलाह पाक खे जनत में जा सो साईं जो हिकिड़ो तमामु हिकिड़ो वॾो बेकग्राउंड रहियो सियासत सां बिल्कुलु छा भला साईं जे नक्शे कदम ते इहो को मुंहिंजे ख़्याल में आख़िरी इहा रहियल आहे यार नजफ़ अला साईं बाबा खे जन्नत में जाए ॾिए बाबा हयात हूंदो त बाबा चवंदो त यार महिरबानी करे सियासत में न अचिजो सियासत में न अचिजो मुंहिंजे वाले साहिब जी वॾी ख़्वाहिश हुई त आउं इंजीनियर थिया इंजीनियरिंग पढ़ी वरितमि डिग्री मिली जॉब मिली पोइ महीने खां पोइ बाबा जी डेथ थी वई हुई पोइ मुंहिंजो दिलि टुटी पियो मूं चार हाणे मूंखां त इंजीनियरिंग भलो बाबा जे करे पढ़ीसीं पर कंटीन्यू कोन्ह कयुमि पर हाणे हिन एज ते अची ऐं रिअलाइज़ कंदो आहियां त मूं यार मूंखे इंजीनियरिंग ई करिणी यार ऐं इहो ई जा, कयां त अॼु आउं ख़ुशि हुजां अॼु ऐं कामियाबु हुजां ॿिए तरीक़े सां जेको मेंटली आहे ॾिसो हाणे असां आर्टिस्ट हूंदा आहियूं सेंसिटिव यार इलाही सेंसिटिव हूंदा आहियूं असां अगरि को मतिलबु म्यूज़िक ॿुधंदा आहियूं त वेठे वेठे ईअं ई पिया थींदा आहियूं त हा वाह वाह जी जाए वाह जी जाए पोइ अगरि ॾिसंदा आहियूं यार को असांजे म्यूज़िक सां हालति ई अहिड़ी पियो करे त पोइ सही पोइ दिलि में असीं हुनखे गारियूं ई भीह ॾींदा आहियूं त हुनजे करे थोरो माउ थींदो पर आऊं वरी पंहिंजी औलाद खे बि इहो ई चवंदसि त भई महिरबानी करे तव्हां वरी मुंहुं वारे कम में कॾहिं बि न अचिजो पोइ वञी डॉक्टर थिजो इंजीनियर थिजो कारोबार वञी को कजो ॿाहिरि निकिरी वञिजो कुझु बि कजो स्पेशली सिंधी मीडिया में न अचिजो अच्छा असांजी सिंधी मीडिया जो को फ्यूचर कोन्हे को को बि फ्यूचर कोन्हे को, को ना ई का होप आहे जो असीं चऊं था यार ही हिकिड़ी होप आहे में कुझु थिए न न न न को बि कोन्हे को हा को वरी को नओं को मुजाहिद अचे वरी को शुरू थिए उहो अची को अहिड़ो को नओं ॾीओ को ॿारे बाक़ी हाणे जॾहिं खां सोशल मीडिया आयो आहे त हाणे हुननि चैनल ई पंहिंजा ॻोल्हे छॾिया आहिनि सो असांजी सिंधी कॉन्टेंट जो को फ्यूचर कोन्हे छो सभु माण्हू घर शाइर बि बहितरीनु घर वेही रहिया आहिनि डायरेक्टर बि घर वेही रहिया आहिनि सिंगर्स बि घर वेही रहिया आहिनि डिसहार्ड थी बेज़ार थी त यार हीउ कमु कोन थींदो सो असांजी सिंधी मीडिया को बि फ्यूचर कोन्हे कोई अलाई ऐं अमी सां गॾु उमिरि ते वञा पोइ अलाह साईं मुंहिंजी उहा ख़्वाहिश पूरी करे छॾी मां अमी सां गॾु उमिरि ते वियसि वरी पोइ मूं चयो अला साईं हिकिड़ी ॿी ख़्वाहिश ऐं पंहिंजी ज़ाल सां गॾु बि उमिरि ते वञा वरी अलाह साईं उहा बि ख़्वाहिश पूरी वरी ज़ाल गॾु बि उमिरि ते वियसि सो मुंहिंजी अलाह सां ई ख़्वाहिशूं पूरी बाक़ी दुनिया जूं ख़्वाहिशूं त हज़ारे हूंदियूं आहिनि त हीअ बि खपे हू बि खपे उहा त हबच त कंहिं इंसान जी पूरी कोन्ह थी थी सघे लीगली ख़्वाहिशूं आहिनि उहे पूरियूं थियल अच्छा ॿी हिकिड़ी तव्हां हिकिड़ी हिकिड़ी पोस्ट रखी त भई असांजे हॉलीवुड जा, जा जेके अवॉर्ड शो थियनि था उनजी बजट करोड़नि में ठीकु आहे ऐं असांजा जेके बॉलीवुड जा थियनि था एवार्ड शो थियनि था उनजी बजट उहा लखनि में असांजे सिंधी मीडिया जा जेके बिनिवर्सरी थिए थी ॾह हज़ार रुपया में असीं ख़ुशि थियो वेंदा आहियूं उन में वरी असीं चई छॾींदा आहियूं हाणे त महिरबानी करे मानी घरां खाई अचिजो अगरि तकड़ि ॾियणो त टिफिन बॉक्स खणी अचिजो ऐं एक्स्ट्रा खणी अचिजो त ॿ ॼणा हिकिड़ा ॿिया सिंगर बि तव्हां सां गॾु खाईंदा चाहिं जो अगरि तव्हांजो आहे त थर्मास उहो बि गॾु खणी अचिजो सही आहे ऐं छो असांजा अवॉड शो या असांजा इहे वॾा वॾा जेके शोज़ हूंदा आहिनि उहे हाणे पेनाफ्लेक्सनि ते थींदा आहिनि न हिकिड़ो टे सौ टे सौ या चारि सौ या हज़ार या ॿ हज़ार या ॿ पेनाफ्लेक्स उहेई पुराणा गठियल सोफ़ा उहे किना गुलाब जामुन उहेई किना गुल उहे साम्हूं पिया हूंदा हाणे उहेई आर्टिस्ट वेठा आहियो हाणे उन सां यारहनि सालनि खां हिकिड़ो ई सुवालु साईं ॿियो जो ख़बर चार अॼुकल्ह छा पियो थिए त हाणे उहो माहौल ईअं ई थींदो सो इहे हाणे त आउं हिकिड़ी ॿी शइ बि तव्हांजे चैनल जे हिसाब सां ॿुधाईंदो हल हाणे हिकिड़ो सिंधी चैनल्स वारा जेको असां सिंधी क़ौम खे अहिड़ा बना के पेड़ खाईंदा आहिनि न उहो थींदो आहे इहो कल्चर डे ठीकु आहे कल्चर डे हल साईं सभु चैनल्स गॾु थींदा आहिनि सभु चैनल्स पोइ हिकिड़ो हर शहर में हिकिड़ो प्लेटफॉम ठाहींदा आहिनि हैदराबाद सखर लाड़काणो मेन इवेंट कराची सही आहे उते पोइ सभु सिंगर गॾु थींदा हज़ारे माण्हू ईंदा उहे माण्हू ईंदा आहिनि त असांजो ॾिआड़ो आहे कल्चर डे आहे सिंधी टोपी अजरक जेको असांजो लाज आहे जेको असांजो फ़ख्रु आहे जंहिंखे हर सिंधी ते फ़ख्रु हुअणु खपे त असांजो हीउ ट्रैडिशन आहे पर उहे चैनल मालिक आहिनि उन्हनि ॾींहंनि में कमाईंदा आहिनि ठीकु आहे सेल कंदा आहिनि ऑब्वियसली सेल कंदा आहिनि न पोयां इश्तिहार लॻंदा आहिनि मूं हुन ॾींहुं हिकिड़ी पोस्ट रखी त मूं यार महिरबानी करे हेल जेको थींदो कल्चर डे उन में जेतिरी बि आवाम अचे उन्हनि खे मानी खारायो <laughs> <हा? laughs> <laughs> बिरयानी जूं देगूं पंज सौ हज़ार लाहे छॾियो यार <laughs> पंजवीहनि सालनि खां कमाइनि पिया सभु चैनल कंहिं बि चैनल जो मालिक ग़रीब कोन्हे को सही अगरि इहे पाण में ॿधी बि कनि न त यार पंजाहु देगूं मुंहिंजी तरफ़ां पंजाहु मुंहिंजी तरफ़ां पंजाहु मुंहिंजी अढाई टे सौ देगूं ई छॾीनि इहे हज़ारे माण्हू नियाणियूं छोकिरा ॿार नचणु ईंदा आहिनि सुबुह खां को पाणी जो स्टॉल ई हणी छॾियो को पाणी जो स्टॉल ई हणी छॾियो त भई हिते पाणी आम अथव फ्री अथव पाणी पंहिंजा जलसा थींदा आहिनि ह लखे माण्हू ईंदा आहिनि उन में उहे पॉलिटिकल लीडर्स उन्हनि जे लाइ मानी, दा दा मानी था था। जो बंदोबस्तु कंदा आहिनि अथव हीअ ट्रकूं अथव हिन में मानी आहे आराम सां बि खाओ हिन में पाणी अथव आराम सां बि हिन में चांहि अथव हीअ जेके आहिनि असांजा मालिक आहिनि हिननि खे हिकिड़ी रिक्वेस्ट आहे अथव हेल्ब उहेई सिंधी ईंदव तव्हांजो ई स्क्रीन भरणु ठीकु आहे तव्हांजी स्क्रीन भरणु ईंदा त उन में महिरबानी करे उन्हनि मानी खाराए छॾियो तव्हांखे ख़बर आहे इहो सॼो इवेंट घणे जो थींदो आहे अढाई लख उहो अढाई लख रुपया बि हिकिड़ो चैनल कोन्ह ॾींदो आहे उहे पंज ई चैनल पाण में वंड कंदा आहिनि अबा टीह हज़ार ॿुध कैमरा जो सिस्टम तूं कजांइ अधा एडिटिंग तूं कजांइ अदा ड्रोन तूं घुराइजांइ अदा स्टेज आऊं ठाराहींदसि अदा पेनाफ्लेक्स तूं ठाराए सही आहे पोइ इन जे लाइ इहे मालिकान पाण में ॾह ॾह ॾींहं मीटिंगूं कंदा आहिनि त हाणे ॿुध यार टीह हज़ार इलाही कोन्हनि यार हां थोरो घटि कर यार थोरो हां इन ते इन्हनि जूं मीटिंगूं हलंदियूं आहिनि पंद्रहं पंद्रहं ॾींहं अ फाइनल घणो थियो अढाई लख ओहो शुक्र अहमदु लाह पाण ते घणो आयो टेटीह हज़ार मारे छॾियव यार यार टे हज़ार मथे वरिता अथनि यार इएं थींदा आहिनि ऐं उन मां ऑनियर मां उहे लखे रुपया कमाईंदा आहिनि करोड़े रुपिया कमाईंदा आहिनि हाणे जेका मालिकान अढाई लख रुपियनि ते एॾो पिया रोजराड़ो कनि उहे तव्हां सम्झो पिया त उहे अवॉड शोज़ कराईंदा उहे वॾा इवेंट्स कराईंदा हा थींदा हुआ

छा हुते आर्टिस्ट लाइ मानी अचनि पियूं हर शइ ठहनि पिया माना ईअं सम्झे थो माना पूरो घरु ठाहियोसीं ऐं केतिरा रहिया पियासीं यार मानी हर शइ इहो उनखे उनखे ख़बर हुई त यार आर्टिस्ट खे प्रोटोकॉल खपे असां पेसनि जा बुखिया कोन आहियूं यार असांखे खपे रिस्पेक्ट प्रोटोकॉल खपे त यार असां हिकिड़ो फ़ख्रु था अचूं यार असीं आर्टिस्ट आहियूं यार इदारे में आहियूं मज़ो थो अचे यार हां उन जवान जे पुटु कराया पोइ त वेचारा तव्हां ॾिठो आहे कोई अवॉड शो ॾिठो अथव ॿुधो अथव हा तव्हां को अहिड़ो इवेंट ॿुधो आहे कंहिं चैनल जो हाणे छा कंदा आहिनि बाबा राणी बाग आहे अलवा फिलहाल एम पी ए खे चओ राणी बाग त कराए ॾेयार हीअ चैनल वारा ईअं कंदा राणी बाग थी वियो आहे बाग मिली वियो वाह वाह हाणे कना पोइ ईअं करे पुराणा पैनाफ्लेक्स कढु अपी अछा हाणे पोयां पेनाफ्लिक्स अने कुर्सियूं किथे हाणे कुर्सियुनि जो आऊं करे थो वठां उते इलाही वरी हमदर्द बि हूंदा आहिनि न न इहो आउं करे वठंदसि इदारे में कोन जेके ख़बर हूंदी आहे मूंखे कढण वारा आहिनि चैनल वारा पोइ मूंखे कुर्सियुनि जो ठेको खणंदो कुर्सियूं आऊं करे ॾींदो कुर्सियूं कॅमराऊं उहेई कैमरा तव्हां हालति ॾिठी आहे तव्हां इन्हनि सिंधी चैनल्स जी ई एन जी ॾिठी आहे अलाह जो कसम हू कोन जीअं जराफ हूंदो आहे ईअं बीठो हूंदो आहे हा उन्हनि जा ट्राइपोट ईअं आहिनि माना हीअ कॅमरा लॻे लाइव शो में हिकिड़े दफ़ा लाइव शो में ऐं हीअं थींदो वञा हाणे मुंहिंजो थिए छा कैमरा लाइव शो पियो हले हां सही के के त मुंहिंजे ख़्याल सां त इहो मूंखे कोन्हे ख़बर मूंखे त ईअं थो लॻे त न्यूसकास्टर बि वेचारा जेके वेठा हूंदा आहिनि मेल सज़रात उहे सिर्फ़ु मथां कोट पाए वेठा हूंदा आहिनि हेठि हुनखे गोॾ पातल हूंदी आहे छो <laughs> त हू एतिरो अफोर्ड ई कोन करे सघंदा यार वीह हज़ार पंजुवीह हज़ार टीह हज़ार पघार अथनि टीह हज़ार रुपये में अॼुकल्ह जे दौर में कुझु थिए थो हां एडिटर सरकार बि हाणे चयो आहे त बाबा टेटीह हज़ार रुपया सरकार चवे थी त प्राइवेट फर्म वारा ॾियनि हर इम्प्लॉय खे पंहिंजे असां वटि टेटीह हज़ार माना कोन सिंधी चैनल वारो ॿुधे टेटीह हज़ार त हुनखे अटैक पइजी वञे ॾियो अटैक पइजी वञे टेटीह हज़ार ॾींदो केरु हिननि खे हा छो हू असांखे हाणे कोन अंग्रेज़ साम्राज जीअं सम्झंदा यू पाखी हा हूअ असांखे ईअं तव्हां ग़रीब सिंधी आर्टिस्ट तव्हांखे टेटीह हज़ार ॾियो आहे अरे कटोसि <laughs> <laughs> कढी छॾियोसि त इहो हाणे इहो किथां पाण वरी होप सोचूं त यार न न यार हिकिड़े ॾींहुं असांजो वरी ॾींहुं ईंदो कोन ईंदो कॾहिं बि कोन ईंदो <laughs> सिंधी मीडिया जो ईअं सम्झो त ज़वाल शुरू थी वियो आहे हाणे सिर्फ़ु अनाउंसमेंट बाक़ी आहे त फिलहाणे ॾींहुं अनाउंसमेंट थी वेंदव दादा शुरूआती दौरु मूंखे जेसिताईं यादि आहे तव्हां यकीन कंदो त असां चैनल ते चढ़ंदा हुआसीं असांखे ईअं लॻंदो ऐं हक़ीक़त बि आहे त तक़रीबन ॾेढ सौ माण्हू ईअं लहंदा हुया असांखे चवंदा त मथे ॾाढा अॼु हुते तव्हां यकीन कंदो त जेको पाणी जो चश्मो हले थो उनजो आवाज़ु आवाज़ु ईंदो हर चैनल जी इहा हालत आहे हर चैनल जी इहा ई हालत आहे मूंखे त लॻे थो त चैनल्स ते हाणे ए आई अची वई आहे चवंदा त ए आई ईंदी त माण्हुनि खे कढी छॾींदा ऐं पोइ सिर्फ़ु ए आई कमु कंदा हाणे चैनल्स ते ए आई अची वई आहे माना एडिटर जिते अठ हूंदा हिकिड़ो वेठो आहे हा उहो हिते बि ठाहे पियो ड्रामो हेॾा गानो पियो ठाहे हेॾा ख़बरूं पियो हलाए हिकिड़ो ई पियो कमु करे हा हाणे होस्ट बि ईअं ई आहिनि उहो ई होस्ट मां आऊं आहियां तव्हांजे साम्हूं हमेशह वरी पोलियो जी मुहिम जे लाइ तव्हांखे ईअं करिणो आहे अच्छा जी इहो पंहिंजो कल्चर ते अचण वारो इहो पियो हले ईअं ई पियो हले न सिस्टम ईअं पियो हले अच्छा वरी जेको पटे वारो आहे वा उहो गार्ड बि आहे वरी उहो टेलीफोन ऑपरेटर बि आहे हर चैनल ते इहो सिर्फ़ु कंहिं हिकिड़े पर्टीकुलर चैनल जी ॻाल्हि न पियो कयां माना तव्हां हुन ऑफ़िस में शाम जो वञो त हू तव्हांखे गार्ड मिलंदो अचो सर अचो अचो ठीकु आहे अगरि तव्हांजी हुते लेट नाइट शूट पई हले त राति जो टेलीफोन जी जी हलो जी हा हा उहो तव्हांखे टेलीफ़ोन ऑपरेटर बि मिलंदो अगरि सुबुह वारे टाइम ते वरी चांहि पियो ठाहे वाह हू पटियल माना टे नौकरियूं पियो करे त असांजे सिंधी मीडिया में ए आई अची वई आहे पर उहा माण्हुनि जी सूरत में आई आहे <laughs> मशीनी सूरत में ए आई no जी टेक्नोलॉजी मूंखे उन ॾींहुं हिकिड़ो आसिफ़ मला हिकिड़ो गीत मोकिलियो मूंखे गीत मोकिलियईं ऐं गीत ॾाढो बहितरीनु ठहियलु हुओ मूंखे चए दादा सच ॿुधाए इन में जेको बि कमु थियो आहे न कंहिं सिंगर ॻायो आहे न कंहिं म्यूज़िक वॼायो आहे सही बातो ए आई तव्हां बिलीव कंदो अर्जुन जो हुन मूंखे पूरो हिकिड़ो गानो मोकिलियो हुनजो मुंहिंजे ख़्याल में, में ज़ेबेस जो हिकिड़ो गानो ठाहियो मूंखे मोकिली चईसि हीअ सॼो ए आई हुनखे ॻायो बि हुन हिकिड़े सिंगर आहे उहो जेको जेको इंसानु आहे ई न उन ए आई टेक्नोलॉजी में म्यूज़िक बि ठहियो आहे त इन मां केॾो फास्ट पई वञे अगरि असीं अञा ताईं उते ई बीठा हुजूं त पोइ त पाण तबाह थी ईंदासीं नौजवान नसल खे मैसेज इहो आहे त महिरबानी करे टेक्नोलॉजीस खे फॉलो कयो

त यार शायदि इहो पुराणा गाना लॻे थो रीमेक कया आहिनि पोइ ख़बर पई आहे त हीअ ॿिनि टिनि सालनि में ही हिते अची वेंदो लियो आराम सां आराम सां हीउ सॼो सिस्टम ठही वियो हूंदो हुओ पाण त नजफ़ अली ॿियो वेठो हूंदो आमिर शाह ॿियो वेठो हूंदो पाण चवंदा आहियूं असां त विया ई कोन हुआसीं कॾहिं हा असीं हिन जाइदे ते कॾहिं विया ई कोन आहियूं असां अहिड़ो माण्हू कीअं वियो फिरेटली सो पर इन में हिकिड़ो ऐं मूं हींअर हिकिड़ो प्रोजेक्ट कयो वञे ॿिनि जो

गाॾी खणी मूंखे हुते लोकेशन ते पुॼायो त लोकेशन ते जेको हुननि जो लाइन प्रोड्यूसर हो उन अची चयो त ही ॿ हमरहा तव्हां सां गॾु ई हूंदा तव्हांखे पाणी खपे तव्हांखे बोतल खपे तव्हांखे खाइण पीअण जे लाइ खपे कुझु बि खपे तव्हां सिर्फ़ु हिनखे ॿुधाए छॾिजो ठीकु आहे अच्छा हाणे असीं वरी उहे थोरा सिंधी वयूं न वरी वरी असां जे माहौल मां निकिता आहियूं चैनल्स मां त हिते ही। बि हीअं करे वेठा आहियूं माना ॾाकण में ए सी न पियो लिखे उते माना हू हिकिड़ो हमराह वरी मुंहिंजे पोयांजी छत इहा अम्ब्रेला खणी मुंहिंजे पोयां बीह आऊं वरी घड़ी घड़ी हीअं करे ॾिसांसि ख़ैरु करे खोले दो करे तो अलग छप करूस झलियो बिठो है मुझे भाई क्या हो गया है शाहरुख खान आया है याची नहीं सर वो मेकअप हुआ हुआ है ना आपका तो धूप पड़ेगी मेकअप पड़ फट जाएगा हाँ हा यार पुरी मुझे है। मुझे है, मैं मेरे लिए ख्याल कर रहे हो लेकिन मेकअप का ख्याल कर रहे हो दादा प्रॉपर ठाया प्रॉपर उनकी ऑफिस जो माहौल हो खबर पे पी चैनल आयो खबर पे पे कें चैनल से आयो छा हू पाण खां इलाही एडवांस आहिनि अच्छा तॾहिं पंहिंजा इंटरनेशनली पंहिंजा उर्दू मीडिया जा ड्रामा माण्हू ॾिसंदा आहिनि तव्हां बॉलीवुड वॉलीवुड बॉली पाण चवंदा आहियूं त बॉलीवुड जूं फिल्मूं कमाल बॉलीवुड न पंहिंजो जेको ड्रामो आहे न उहो इंडिया में जेतिरो फेमस थो थिए न ओतिरो पाकिस्तान में नथो थिए सही उते फ़हाद मुस्तफ़ा दानिश तैमूर वजा वजा अली इहे उते सुपरस्टार्स आहिनि इहो हुते सुपरस्टार्स आहिनि मतिलबु एतिरा हुननि जा फैन्स आहिनि हाणे हींअर ॾिसो हिन स्वाद जो ड्रामो हलियो कभी मै कभी तुम उते हुनखे बिलियन्स माण्हुनि ॾिठो आहे बिलियन मिलियन न बिलियन सिर्फ़ु इंडिया में त यार अहिड़ा सिंधी असांजे इंडिया में बि रहंदा हूंदा उन्हनि खे ई भला ॾेखारियो उन्हनि जे लाइ को सुठो कमु कयो तव्हां बि वायरल थींदा यार तव्हां बि वायरल थींदा तव्हां थी छो अची सफ़ा अहिड़ो कंजूस थी वई रहिया आहिनि असांजा मालिक आहिनि चैनल्स जा थोरो पैसो हणनि त मुंहिंजे ख़्याल सां पाण वरी रिवाइवल अची सघे थो सोशल मीडिया जे ई थ्रू अगरि तव्हां सुठो सिंधी ड्रामो ठाहियो सुठो बहितरीनु सही सुठो स्क्रिप्ट हुजे सुठा राइटर हुजनि सुठा हुन में एक्टर्स हुजनि म्यूज़िक हुजे तव्हां उहो ड्रामो भले स्क्रीन ते भलायो वरी तव्हां सोशल मीडिया ते रखी छॾियो सही ॻाल्हि आहे तव्हांखे हुनजी छो कोन हुन यार उहो मिलंदी मोट मिलंदी डैफिनेटली मिलंदी पर इहो स्टैंप खणे केरु खणे केरु वाह हिते त अञा ताईं उहो ई आहे हथु कढ पुलिस आरा, ये छो बा, छो यार तेतरा ज़बरदस्त पुलिस ऑफिसर इरफान समूह हाँ, शबीर सेठार हाँ, तुनियो साहब दिम रिंद साहब इनफ स्टाइल से दे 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 फिल्म सी पीर मोहद शाहो इन लाइफ स्टाइल से फिल्म मांग के यूथ के मोटिवेट त यार यार पुलिस आो थ यार और असाई पुलिसवारा दिखारींदा रिश्वत खौर असां वटि ज़ालिम उहो ई वॾो शाहनवाज़ जोणे जो आहे वॾेरो आहे ॾिसो या छा इंसान आहिनि अहिड़ा खोड़ सारा कैरेक्टर्स हूंदा हुआ यार खोड़ सारा कैरेक न असां ॾेखारींदासीं वध ठाहिनि न ड्रामा इन्हनि ते ठाहिनि ड्रामा न ड्रामो हुन ते ई ठाहींदासीं नौकिरी मिली कोन डाकू थी वञे अड़े छो भा डाकू थी वञे पोइ ॾिसो त डाकू कल्चर खे प्रमोट था कयूं त पोइ ॾिसो केतिरा पिया डाकू थियनि सही ॻाल्हि आहे तव्हां पुलिस खे प्रमोट कयो त माण्हू पुलिस वारा थींदा हां तव्हां सुठो कैरेक्टर ॾेखारियो त माण्हू सुठा माण्हू ई थींदा न हाणे तव्हां मैसेज ई उहो ई पिया ॾियो त पोइ निकिरंदी बि इहा ई खेप हाणे ॾिसो पाण वटि एतिरा डॉक्टर कोन्हनि खे जेतिरा डाकू आहिनि मूंखे हिकिड़े माण्हू कश्मूर हल क़ाने वरी जदो जद टीह साल महिनत करे घरु गर वरितो अथमि मूंखे विकिणणो पवंदो केरु वञे न त ॾिसो कश्मूर <laughs> केॾो ख़ूबसूरत आहे यार <laughs> <ना सही laughs> जेकमाबाद वञो कहिड़ो छो हुननि खे ड्रामा ॾेखारे ॾेखारे हू त हीरो थी विया आहिनि डाकू सही हीरो थी विया आहिनि छो पिया डाकू ॾेखारे यार सुठा कैरेक्टर ॾेखारियो न यार ॾेखारियो त हुनखे डाको ॾे कीअं थो इरफान समोह झले कीअं थो शबीर सेठार झले केॾी महिनत था कनि कीअं पढ़िया कीअं लिखिया कहिड़ी फैमिलीस मां आया हाणे ॾिसो कीअं आहिनि उहो ॾेखारियो उहो कोन ॾेखारींदासीं असीं ॾेखारींदासीं त सिंधवास अचिजो पहिरीं डिसेंबर ते कल्चर डे जे हवाले सां शो अथव असीं बि अचूं पिया तव्हां ज़रूरु अचिजो अचूं पिया असीं कोन ईंदासीं दादा पेमेंट बि कहिड़ी आहे दादा उहा ई पंज हज़ार ॾह हज़ार वीह हज़ार पंद्रहं हज़ार यार हिकिड़े हिकिड़े हंधि आतिफ़सल मथे करोड़ रुपियो हां <laughs> उते असांजो सिंधी आर्टिस्ट वठंदो टीह हज़ार चालीह हज़ार पंजाह हज़ार असांजो वरी नेक्स्ट सवालु इहो हूंदो यार घोर आहे घोर बोर जो आहे माहौल आहे सही ॿुधाए हा कोन्हे सही ॿुधायो गो, घोर जो माहौल आहे त पोइ ईंदासीं उहा <laughs> घोर बि छिके छिके लखु रुपियो पवंदी करोड़ रुपियो त कोन पवंदी न घोर <laughs> असांजा सिंधी वीचारा सिंगर तव्हां ॾिसो ईअं काटन जा शलवार कमी हेॾो वॾो पेट जो ढिढ निकितो पियो आहे सोने जी चैन ॾाॾो घड़ी ऐं बीठो आहे छो भाउ कहिड़ो अची ॾोह कयो अथव असांजो हा मूंखे त आउं त चवां थो मूंखे थोरो न अगरि पावर मिले त आउं फ़िलहालु चवां थो सिंधी आर्टिस्ट जेको बि ॻाईंदो फ़िलहालु हुनखे अंदरु कयोसि हा <laughs> जेको बि ॻाइणो मिले अंदरि कयोसि फ़िलहालु अंदरि कयोसि पोइ ॿुधूं था छा पियो ॻायूं हा पोइ सही आहे हलो एंड बैलेंसली अच्छा दादा हींअर असां जेको डिस्कस कयूं पिया त जेके बि असांजा जेके हींअर सिंधी मीडिया छा इन जी अञा बहितरी अची सघे थी न न न इन जे लाइ कॾहिं बि कोन्ह को ईंदी सिंधी मीडिया जी बहितरी तॾहिं ईंदी जॾहिं की असां वटि सुठा ओवरसीज़ जा या असांजा लोकली इनवेस्टर्स ईंदा असां वटि प्राइवेट प्रोडक्शन्स हाउस ठहंदा जेके सिंधी चैनल्स खे सपोट कनि छो सिंधी चैनल जा मालिकान कोन्ह कंदा उनखे हलाईंदा छो प्लेटफॉर्म आहिनि इहे पंज ई चैनल आहिनि इहे इन्हनि खे इन्हनि खे खपनि हींअर इनवेस्टर्स पर इनवेस्टर्स बि उहे जेके दिलि सां पंहिंजो मैसेज दुनिया ताईं पुॼाइनि हिकिड़े प्रोफेशनली तरीक़े सां मोस्टली असांजे चैनल ते हींअर आहिनि इनवेस्टर आहिनि लखु रुपये वारा जेके चवंदा आहिनि त असीं लखु रुपयो बि ॾियूं पिया इदारे खे ऐं असां ड्रामो बि ठाहे ॾींदासीं इहो ई जेको आहे सिस्टम ड्रामा बि तव्हांखे ठाहे ॾींदासीं अहिड़ा इनवेस्टर न रियल इनवेस्टर्स सही रियल इनवेस्टर्स जेके जंहिंखे पाण चई त प्रोफेशनल प्रोड्यूसर्स जंहिंखे पाण चयूं जंहिंखे पुछ हिकिड़े ज़माने में तव्हां ॿुधो हूंदो शाह सद साहबु शाह सद छा कमाल जो प्रोड्यूसर हो छा कमाल जो हुन जूं तव्हां फिल्मूं ॾिसो उन ज़माने जे हिसाब सां उन वॾो ज़बरदस्तु सुठो कमु कयो सिद्धीकी साहबु हूंदो हुओ हिकिड़ो उहो बि ज़बरदस्त प्रोड्यूसर हूंदो हुओ डायरेक्टर हूंदो हो त असांजी सिंधी मीडिया खे हींअर सुठा पढ़ियल लिखियल फारुखा फारुख़ रिंद टाइप डायरेक्टर खपनि जेके ॾिस रिंद चवंदो त यार जेतिरो ॻुड़ विझंदा ओतिरो मिठो थींदो उचे उचे थे थे आ, न सही हाणे फारूक ग्रिंदगी न तव्हां चओ त यार टे हज़ार रुपये में वञी सोलो प्ले करे आहे त हू चवंदो टे हज़ार त मुंहिंजो भाड़ो लॻो आहे पंहिंजे घर खां हिसी ताणी जेको आयो आहियां पेट्रोल सड़ियो आहे हा त असांजा चैनल्स वारा वटि बजट आहे कोन्ह वेचारा आहिनि ग़रीब सो अलाह साईं हुननि खे पहिरीं अमीर करे पोइ को थींदो बाक़ी हिननि में चाढ़ो कोन्हे कोई तव्हां जूं तलख़ मिठियूं बल्कि आउं चवंदो त सुठियूं ॻाल्हियूं सच थो ॿुधायां सच थो ॿुधायां मां चवंदो त कोई आर्टिस्ट तलख़ केरु कोन थो ॻाल्हाए सच थो ॿुधायां घुरिजे सही

કોઈ ભી મેસેજ જીતા જો યાર મુજો મેસેજ હુએ તા જિંદગી ન મિલેગી દુબારા પાની જિંદગી કે ભરપૂર તરીકે સા નેક નિયતિ સા સાફ દલી સા એન્જોય કયો મસ્ત રહો એન્જોય કયો સઠો મ્યુઝિક બદો સઠન માણો દઉ થયો વે અલ્લાહ જી રસી કે મજબૂતી સા જલો અલ્લાહ સે પતાજા બેડાઈ પાર કરે છરી દો થેન્ક યુ વેરી મચ